तो ये मोर बोर्डिंग पास निकल गे और फ्लाइट नंबर है 6E5249, gate number 8, boarding zone 2, seat number है 16B and boarding time है 20:30। अच्छा, मैं आप मन ला मिलाए नहीं रहेंव, ये है योगेश साहू, है ना? और इससे तो आप बागबाहरा मिले हो एकर से। एला नहीं मिलाए रहेंव का जी, ये रास्ता में मिलही कहे रहेंव, महासमुंद के आगे आवे एक झन ला महासमुंद में कहे रहे, ये महासमुंद वाला सर है, महासमुंद के आगे मैं कहे रहेंव, तो ये सर हरे। और हमन तो सबो झन ला जानत हस। ये मन ह सब बागबाहरा मन बैठ के आए हैं। तो अभी हमर एक झन संगवारी के इंतजार है, वो आही, फिर हमन यही रास्ता से अंदर घुसबो, फिर अंदर के जगह मन ला दिखाबो। वो सब चीज़ ला करबो। और आप मन ला बता रहे हैं, लगेज बैग, हैंड बैग, तो ये हैंड बैग अपने पास है, लगेज बैग इधर साइड में है और कुर्सी मन के बैग मन भी है अभी। तो वो सब वहाँ जाके बाद सब चेकिंग होही, अब पूरा बॉडी की भी चेकिंग होही, बैग की चेकिंग होही और लगेज बैग की भी चेकिंग होही। तो कभी भी सफ़र करथो तो थोड़ा सा ध्यान देना है कि कोई हथियार ना रखे। हथियार से संबंधित कोई भी हो सकता है, छुरी, चाकू और बंदूक या रिवाल्वर, ऐसा कोई चीज़ ना रखें। और यात्रा हाँ, बिल्कुल। तो संगवारी मन हमारे, अच्छा, मैं आप मन ला बताहूँ कहा रहेंव ना, ये हरे प्रमोद चंद्राकर और हमर यात्रा ग्रुप के एडमिन, और एकरे माध्यम से अगुवाई करता है, एकरे हमन पीछे पीछे चलबो। अब ये देखे अगुवा घलो थे, और ये सब संगवारी अपन अपन लगेज बैग और हैंड बैग लेके वहाँ जाके अपन आईडी दिखाबो, फिर अंदर जाके वहाँ फिर टिकट वगैरह से कंफर्म करबो अपन जो सीट कहाँ पर मिलही। ये अब हमन ह अभी यहाँ से अंदर घुसे हैं ना, अब यहाँ जाके अंदर देख सकते हो, बहुत बहुत बढ़िया नज़ारा है यहाँ पर। और अभी यहाँ पर वेट चेकिंग होही, और यहाँ पे जैसे देख सकते हैं, ये छत्तीसगढ़ संस्कृति आधारित यहाँ पर कुछ। कैसे स्माइल कुछ ज़्यादा है, मज़ा आ रहा है अंदर आकर आपका? ये तो पहली बार है का तोर हवाई सफर यात्रा? पहली बार है यार। तो कैसे अनुभव करत हो? अभी तो अनुभव शुरुआत है, अब अंदर आए हो तो अच्छा लगत है यहाँ पहली बार अंदर घुसे से? यहाँ देख सकते हो कितना बड़ा सा हॉल। तो दो झन हीरो आत हे ओदे। तो कभी भी आप मन ऐसे आहू तो अपन बोर्डिंग पास यहाँ से निकाले लगथे। यहाँ बहुत सारा लगे हुए मशीन है और मशीन में फिर, अच्छा, ये क्या चीज़ नंबर ऐड कर रहे हैं इसमें? ये पीएनआर बुकिंग रेफरेंस। अच्छा, बुकिंग पीएनआर ऐसे एंट्री करही तो फिर ऐसे सबके नाम आ जाही। लाइन से आही। लाइन से देख सकते हो, सबके नाम ऐसे। बस कंटिन्यू कर दी सब। यहाँ से काय निकलही कथे जी? बोर्डिंग पास, वही टिकट है हमारा। अच्छा, वो बोर्डिंग पास वही हमार टिकट है कहाथे, एक्सेप्ट कहाथे, एक्सेप्ट कर। ओनली वन हैंड बैग क्या? लाइन से निकल। अच्छा, बैग के बारे में जानकारी देते हैं। If you have a check in baggage, please proceed to bag drop. निकल गए, इकट्ठा निकला जाए धीरे धीरे। अच्छा, सब झन के अलग अलग निकलत जाए। ये प्रमोद के क्या करें? अच्छा, दो दो। दो दो ठीक है, दो दो। अच्छा, दो दो। सिलेक्ट ऑल करे तेकर से डबल आता है। सेम सेम में कुछ अंतर भी। अच्छा, दोनों को देत होइगा। काकर नाम के जी हो? मोरे का 23, 24 दोनों के देवत हे ना, ये कि मुंबई घलोक देवत हे। अच्छा, दो, तो ये मोर बोर्डिंग पास निकल गे और फ्लाइट नंबर है 6E5249, gate number 8, boarding zone 2, seat number है 16B and boarding time है 20:30, अर्थात 8:30 बजे मोर फ्लाइट है। और ये देख सकते हो मोर नाम, और ऐसे ही अभी सब साथी मन के भी निकलत हे, बोर्डिंग पास देत हे। तो देख सकते हो, वो समय मैं हा शिमला मनाली गे रहेंव, तब चंडीगढ़ से आए, तो वो समय बड़े लंबा लंबा हमन ला टिकट मिले ना जी। नहीं, यही हरे। अब ये तारीख बदल गे हे, अब ये हरे कहाथे, ये सीट नंबर भी मिल गे का, 16B। तो योगेश साहू जी, आप मन के का मिलिस हे? Welcome to Goa. या, या। तो संगवारी हो, अभी हमन हा बोर्डिंग पास दिखा के फिर अभी अंदर वहाँ से घुसे हवन और आए हन, ये दे अपन यहाँ आराम से बैठ सकते हो, अपन फ्लाइट के इंतजार कर सकते हो, अपन बैग वैग, अभी तो बैग वैग रख के अपन वहाँ जाके फिर चेकिंग कराना है। तो फिलहाल हमारा टाइम नहीं आया है वहाँ, काबर हमर जो फ्लाइट है अभी थोड़ा सा लेट है, लेट ही नहीं बोला जाए, टाइमिंग में है, हम लोग पहले आ गए हैं, क्योंकि कभी भी सफ़र कर रहे हैं तो अपना जो समय है उसको देख के चलना चाहिए, क्योंकि रास्ते में कहीं भी कुछ भी समय व्यस्तता के कारण हमें पहले पहुंचना ज़्यादा उचित है। और इसलिए हमारे जो साथी हैं वो सब पहले पहुंच चुके हैं और सब अपने अपने मोबाइल में वीडियो बनात घलुक हे। और बन ठन गे मुटियार, पटोला बन के, कन्ना दे विच पिपल।